बता दिया चाहता नहीं कि आज सावन के पूर्णिमा हटुए और सावन महीना के लास्ट दिन बटुए और आज ही के दिन माँ लक्ष्मी राजा बलि के हाथ पर रक्षा बांध के विष्णु भगवान के मुक्त करौले हली, जो कि और राजा बलि जो कि पाताल लोक के राजा रहलन, उनका के माँ लक्ष्मी उनका के हाथ पर धागा बांध के विष्णु भगवान के मुक्त करौले हली। वो टाइम से पूरे देश में रक्षाबंधन के त्यौहार हर साल हर्षोल्लास के साथ मनावल जाए लागल और आज एगो भाई बहन के बीच में रक्षाबंधन के त्यौहार बहुत हर्षोल्लास के साथ आज सावन के पूर्णिमा का दिन मनावल जाला और भाई के कलाई पर बहन राखी बांध के भाई के दीर्घ आयु खातिर प्रार्थना करेली और भाई बहन के जीवन भर रक्षा करे खातिर जीवन भर उनका के निवाह करे खातिर संकल्प लेलन। तो आई देखी ए रिपोर्ट में। आज पूरे देश में रक्षाबंधन के त्यौहार हर्षोल्लास के साथ मनावल गई। बता दिहल चाहतनी कि हम बानी चक्की प्रखंड के चंदा पंचायत गांव में, जो कि भरियार बाजार पड़ेला। वो भरियार बाजार से हम लोग के दिखा रहा बानी वीडियो। जबकि बता दिहल चाहतनी कोरोना काल के बाद जो मार्केट पर असर पड़ल बा अभी तक कम होके के नाम नहीं खेलेत, जो कि लॉकडाउन के बाद आज भी मार्केट के उहे स्थिति बनल बटुए, जौन की स्थिति लॉकडाउन में बना रहा। जौन की त्यौहार बता दिहल चाहतनी कि बहुत पवित्र महान त्यौहार है, जौना के अनुसार आज भी बाजार में जो कि सरगर्मी बाटे बहुत कम दिखाई दे रहा बटुए और खरीदार भी बहुत कम हो चुकल बाड़न। दुकानदार से बात किला के बाद ई पता चलल कि लोग बतावल कि पहले जैसे कोई भी पर्व नहीं मनावल जात, जब से लॉकडाउन और कोरोना आई जब से सबके क्षति पड़ा दिहलस और पहले जैसे कोई भी पर्व नहीं मनावल जात। राखी के साथ साथ मिठाई भर भी वही तरह के असर देखे के मिलल। मिठाई के भी खरीदार में कमी दिखाई दिले, मिठाई भी वो